अरे वा। अरे वा। बेटे हो, माता पिता, तरुण मित्र भाई। हाव। आतेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, आसामी डायसाळ। वा रे वा, वा। आणि बेटे हो, तरुण मंडळी काका, ई कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे लेन आवछ। शाबाश। पण दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम घटतो घटतो दिखावछ काका। वा रे वा वा। ओताणी मंडप जातो तो काका। शाबाश। आब कमी होगो। हा। कारण केरच काका। वा रे। सेवालाल महाराज की जय। गणपत महाराज की जय। वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय। करतानी केरच काका। गणपत बापूरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। हे गणपत बापूरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। ए सेवालालेरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। ए सेवालालेरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। काका, हा। गणपत बापूर वात केनीच कोनी कळी काका। केनी कोनी कळी। ओर माया निराळीच काका। अलग महिमा जोरवाळी। हा। तेरी माया तू ही जाने, हम क्या जाने दीवाने कच। काका, हा। असे साधू संत कैक सालेम जन्मेन आव। वा रे वा। पण ओर वात केनी कळी कोनी काका। कळी कोनी बा। काही कार्यक्रम घडच काका। वा रे वा। ओर पुण्यतिथीच काका, जयंतीच। एक नंबर कोनी कळी काका। पुण्यतिथी, हा। हा, कारण केच। हा। सेवालालेरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। हे सेवालालेरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। ए साता माई रस भरो, फुले माई वास। हा, चराचरे माई हरी करे लागो वास। ए रूप तारो एक नामच नाळी नाळी रे, देव तारी माया निराळी। गणपत बापूरी वात केनी कोनी कळी रे, देव तारी माया निराळी। ये हमारो विजय महाराज रायनार भिवापूर, वरून सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। आणि ऋषभ राठोड रायनार विरगव्हाण, मार छोरा छ, वरून सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्यवाद छ। आणि रामपाल भाऊ चव्हाण, मार भाई, ओर सामून 50 रुपया बहुमान मळे काका, धन्यवाद छ। काका, साता माई रस भरो, फुले माई वास। वास। चराचरे हरी करे लागो वास। वा रे वा। शहर घटे घटे मा आज वास कररो छ काका। जरूर। ईच गणपत महाराज। वा रे वा। कोनी काही काका, ई दुनिया तयार किदो काका। किदो बा। ई गणपत महाराज। हा। आता काका जन्मेन आयो। हाव। कोनी काही, काहीतरी कीर्ती किदो। करन। आवडी कीर्ती कररे छा काका। जरूर। आपणेनी काहीतरी कीर्ती करतानी जायेर छ। जायेर छ। आपणे याडी बापेन, हा, आपणेन वळण लगायची आहे। वा रे वा। जना आपण काहीतरी कीर्ती कर्या। जना घडे। शेकडो गुरुहुनी थोर, आदर्श मातेचे उपकार. गर्भापासून संस्कार तिचे बालकावरी कच. याडी हो। हा। नानके नानके बालबच्चान भजनेम लाती जाओ। जरूर। येनून काही सामळेना फायदेर छे काका। अरे वा। येनूर आखी मरगी काका। हव। येनून देखाय नी आबा। हा। येनूर गोडा मरगे। वा रे वा। अगली छोड, पिछली छोड। हा, बीच में की झकाझोल। हव। बिचम करेर छ काका, काही करेर छ। आज जे सान सान बाल उद्याचे कार्यकर्ते होतील। कार्यकर्ते होतील। वा रे वा। काका। हा। देवेन आपण ताजा फुल चढावचा। जरूर। कोनी काही? हाव। चिमो चुमाय फुल चढावचा काही? कोनी, कोनी। पण तम देवेन एकी आवडते गुन्ह्या तेर। हाव। लागे तरुण बालबच्चा। वा रे वा। याडी हो, तरुण बालबच्चान लाते जाओ। हा, काका। नौजवान। कोरी कोर देखो काका तम। हाव। कोरी कोरे बालबच्चा उठे बराबर काही कच? हा। आई, हा, माझा ब्रश दे। वा रे वा। आपणे बालबच्चा काका। हा। याडी, हो। म हांगू छू। हा। कोनी काही काका? हाव। हनू केव छ? हा। काका, हा। छोरान शाळा मेल दिनी याडी। हाव। छोरा चलगो, छोरा पेन चोरन लाल दो काका। लाल दो। पेन चोरन लाल, याडी केलाग बेटा ठीक ले के लागो। ठीक ले। गोकलं गोकलं के लागो। हाव। दुसरे दन काका छोरा कंपास चोरन लाल दो। देख संस्कार। याडी केलागी बेटा रेद। हा। गोकद के लागो, गोकद। हाव। एक दन काका। हा, मोठी। बेटा डाकू वेगो काका, डाकू। वा रे वा। दारुड्या खोर वेगो काका। वेगो रे बा। एक दन बँक लुटनाको। लुटनाको। बँक लुटनाको, पोलीस आये काका, कोर्टेम लेगे। हाव। सजा वेगी मोतेरी, फाशीर सजा वेगी काका। हा, जना। पण जना जज उभो काका। हाव। कलेक्टर उभो, पोलीस उभे, आमदार खासदार उभे। वा रे वा। पण जना ओन विचारे, तार आखरी इच्छा काई छ के लागो। काई छ? जना छोरा काई के लागो काका? मार याडीन मळेर छ। मन कलाग मार याडीशी एक डाव भेटेर छ के लागो। वा रे वा। हेनून वाटो। हा। जाणा याडी कन रोय। हाव। काका। हा। याडीन बलाय। बला नाके। याडी आवगी काका। आगी। पगू पडली दो। हाव। अन दी खेचन दिनो काका। देख रे देख। अबे। संस्कार। मररो छीनी के लागो, फाशीन जारो छीनी। हानी। याडीन माररो छी के लागो। हा। साहेब के लागो। हा। इज्जर मार याडी मन कानपटीप के लागो, म पेन चोरन लायतो। वेतो। हा, जनाच खतम। जना मार कानेप मारी वेती, हा। तो म आज चोर कोनी वेतो कला। कोनी वेवार। दुसरे दन म कंपास चोरन लायतो। हा। वो दन जर मार याडी दी कानबडी मारी वेती, हवा। तो आज मन फाशीर सजा कोनी हेवाळ। कोनी हेवाळ, हवा। कारण केर शेकडो गुरुनी थोर, हा। आदर्श मातेचे उपकार। गर्भापासून संस्कार बालकावरी। वा रे वा। कारण भजन केवच काका। हा। सेवालालेरी वात केनी कोनी काढी रे, देवा तारे माया देवा रे। ए सेवालालेरी वात केनी कोनी काढी रे, देवा तारी माया देवा रे। ए पापीन तू मार लिदो, सतेन तू तार लिदो। मीरारो तू जेर पीदो, सबरीरो तू बोर खादो। ए रावळेन तारवाळी वात कोनी कळी रे देव तारी। गणपत बापुरी वात केनी कोनी कळी रे देव तारी। काका, देवेर माया निराळी छ। अलग छ। बंशीलाल भाऊ राठोड, मारडी रायनार, ओर सामून 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। माधवराव नाईक, ओनूर सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। आणि हमार योगेश भाऊ रायनार कारला, ओनूर सामून 60 रुपया बहुमान मळे, धन्यवाद काका। काका, देव सप्पान देव छ। वा रे वा। देव सगळ्याला देणं देते, हा। ज्याले गवसलं तो घेते। हा। आजी गणपत बापून पुण्याई मळी ती काका। वा रे वा। मीरारो तू जेर पीदो, सबरीर बोर खादो। खादो। देव काका गरीब मनक्या कन ढाट नाई छ। जरूर। देवे कन काका निस्वार्थी जावं लागत मंदिरेमा। हा वा। देव सप्पान देव काका, राजा प्रसन्न रेव। हा वा। राजा प्रसन्न। प्रसन्न रेव। हा। एक माटी तळमळ कररो। कररो। चलगो राजा वर कन। चलेगो। बेटा मांग कलागो। काई चावच जे मांग। मांग कलागो, काई चावच जे मांगला। वा रे वा। येन सोनो चांदी मांगेर रा, पिसा मांगेर रा, हवा। एखादी घरदार मांगेर रा, हवा। 1.5 एकर वावर मांगेर रा। हा। देवाला तयार रेव काका। हवा। मांग कलागो बेटा, काई मांगेर छ मांग। मांगलं। ई को काका। हा। महाराज, हा। देज रोची कलागो, मार कन तमाकू छ कलागो, चुनो छे चा बडा। देख रे। चुनो दे दे कलागो। हा, हा। काका, हा। राजा, हा। साधू लोक असे काका देतानी चले जावच। जरूर। राजान काई दिनो काका? काई दिनो? राजा ती प्रसन्न वेगो साधू। हा। अन केला गेलं कलागो, अमर येर फळ छ कलागो। वा रे वा। खाल कलागो अमर येर फळ। हा। अमर येर फळ खाल। खाल कलागो। पण काका राजा, हा। राणी ती खूप खूप प्रेम करतो तो भिया। हा वा। राणी प्रेम रेवच करच केरी बी। जरूर। पण राजा विचार किदो काका। हा। रामभाऊ जाधव, ओनू सामून 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्य। जाणं म अमर येर फळ खालीव, हा। म अमर ये जाईव, हा। म एकलो जितो रिव, मार राणी मर जाय कलागो। हा वा। म काई करीव कलागो। काई करीव? फळ ले जातानी राणीन दे नाको। दे नाको। गोकुळ भाऊ जाधव वारकरी संप्रदाय छ, ओनू सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। ई मोती जाधव, ओनूर सामुतीन 20 रुपया बहुमान मळे काका, धन्य धन्यवाद। राजा विचार किदो काका, ई फळ म खालीव, मार राणी मर जाय कलागो, म जितो रेन काई करीव? काई करीव? राणीन को राणी, हा। ई फळ खाला कलागो। खाल। तू जिती रे जाईस। जरूर। राणीर काका प्रेम प्रधानेप रेव। जरूर। देखलं काका, वात, हा। कत जारीच। हा, हा। राणीर प्रेम प्रधानेप रेव। रेव। राणी केलं की, हा। म जिती रे जाई, प्रधान मर जाय कलागो। हा वा। प्रधानेन दे नाकी। दे नाकी। पण प्रधानेर प्रेम काका भांडा घसेवाळीप रेव। अरे। वो तेर कपडा धोयेवाळीप। देख रे देख। कोनी काई? हा वा। गिरी महाराज, ओनू सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। नेमसिंग चव्हाण, ओनू सामून 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। काका पचा? हा। प्रधानेर प्रेम कपडा धोयेवाळीप रेव, कपडा धोयेवाळी फळ दे नाको, खाला कलागो, तू अमर ये जाईस। हा। पण कपडा धोयेवाळी विचार किदी काका? काई किदी? म जर ई फळ खालदी। हा। म जर अमर वेगी। हा वा। मन आयुष्यभर लोकूर भांडा घसणू लागच कलागो। हा। आयुष्यभर लोकूर कपडा धोणू लागच कलागो। हा वा। पण ईज जर फळ कलागो मार राजा खालदो। हा। तो पूरी प्रजार रक्षा करे कलागो। वा रे वा। रामराव भाऊ जाधव, ओनू सामून 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि हमार मित्र निलेश भाऊ पवार कारला, ओनूर सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद काका। हा। करताळीन ऊ फळ डबल राजा कन आय, करन, हा। देव जेन देवच काका, ओनच देवच, करन भजन काई केरोच काका। हा। दी बाई होते काका। हा। करन भजन केरोच। काई को? राजा रामा चालो रे वनवास, काई न ओरे लागीच राजा रामा। राजा रामा चालो रे वनवास, काई न ओरे लागीच। काका, राजा राम येतो काका। हा वा। राम वन गए तो बन गए। बन गए। राम वनेन न जातो अतरा नाम कोनी वेतो। कोनी बणेवाळ। अरे भजन केरोच। हा। राजा राम चालो रे वनवास, काई न ओरे लागीच। राजा राम। वा रे जोडी। राजा राम चालो रे वनवास, काई न ओरे कैकयी दिनी रे वनवास, बाईन ओरे लागीच आस। राजा राम, राजा राम, चालो रे वनवास, बाईन ओरे लागीच आस। भरत शत्रुघ्न लक्ष्मण राम, मोटो वेतो काका ओंदुरो नाम। अरे वा। कैकयी दिनी रे वनवास। हा। काका, हा। भरतेरी याडी कैकयी। रे वा। काका, हा। दशरथ राजार एक लट्टा पाको, एक लट्टा। हो। दुसरे दन दौंडी देनाको। वा रे वा। सवार रामेन राज्य देर छ कलागो। जरूर। कैकयी सांभळ लिदी काका। हव। मार छोरा कलागो। हा। गादी पेटी छाय। हव। दी वर मांग मेली ती काका दशरथ राजान। हा। रामेन वनवास द कलागो। हा। अन मार भरतेन गादी द। गादी। पण काका आज्ञाकारी पुरुष रेव काका। हव। जेर नाम राम छ। वा रे वा। वनेन चलोगो काका। हा। भईन राज्य देनाको, असे भई छ। वा रे वा भाई। कसे भई छ काका? हा, हा। दी भई रेव काका, दी भई। हा। बापे घर 10 एकर जमीन वेती, 10। हव। रिअल घटना छ। हा। 10 एकर जमीन रेव काका बापे घर। हा। 4-4 एकर दोई भईन देनाको। देनाके। 1.5 एकर डोकरी डोकरा सारू रेगो। रेगो। डोकरी डोकरा मरन चलगे। हव। एक दन केला के टांडेवाळे। हा। अतरा भला दिनोच कलागो, समाधी तो बांधो वावरेम। बांधो नी। पच काका दोई भाई लढे लगे। हा। तार वावरेम बांध, ऊ के तार इसाम बांध, ऊ के तार इसाम बांध। हव। दोई भाई बांध रे कोनी काका, नायक कारभारीन बलाय। हा। अन धुरा प मंदिर बांधे। देख। लढाई चाली काका। हा, बाप। नानको भाई ओटान भाटा, मारो। मोटेर मातो फोड नाको। फोड नाको। दोई भाई जेलेम चलगे, कोर्ट किदे, वकील किदे। अरे रे। वकील काका। हा। 68 वर्षेर वकील वेगो, बुडो वेगो। हा। केस चाली काका, केस चाली। वा रे वा। ओनूर केस चालरी। हा। पण अंत लागो कोनी केसेर। कोनी। वकीलेर छोरा वकील बनगो। वा रे वा। अन ओर छोरा ऊच केस लढो काका। हव। ओर छोरा ऊच केस लढो। ऊच केस लढो। हा। अन एके दनेम केस जीतगो वकीलेर छोरा। वा रे वा। अन पेढा लेताणी गो। हा। ए बो। ओ। खो कलागो पेढा खो। हो। तू जे कलागो 60 वर्षेती केस लढरो तो, हा। ऊ केस कलागो म एके दिनेम जीतो छू पट्टा कलागो। वा रे वा। बापू पेढा खादो काई काका? कोनी, कोनी, कोनी। एक दिनो काका झपकन कानपटी पकडन। हव। अबे साळा कलागो, हा। जेर भरोसे तोन मोटो किदो, जे केसेर भरोसे प, हव। जे केसेर भरोसे प तोन वकील बणाय, हा। ऊ केस कलागो एके दनेम जीतन लालदोजीन मन केरोची कलागो। हव नी। ई वकील रेवच भ्या, आपणे कने आयुष्य पिढी खागे। वा रे। भाई भाई आपण सुदे कोनी रे रे। हो नी। हो भाई तो काका, हा। राज्य देताणी चलगे भाई भाई सारू। वा रे वा। कोनी काई विजय भ्या? हा। आपणो टाइम हेगोच काका। करताणी जास्त काही बोलेर छेचा। हा। वेळेर अभावी कार्यक्रम करणो लागच। जरूर। वेळा वेगी रे, हा। बाबाजी तोन वेळा वेगी सेवाला। बोलनी। निरंजन।